గాంధీ హాస్పిటల్ పై రేపు ఉదయం 9:30 పూల వర్షం కురవనుంది. దీనికి ప్రధాన కారణం తమ ప్రాణాలను సైతం లెక్క చేయకుండా కరోనాపై పోరాడుతున్న సిబ్బందికి గౌరవంగా పూల వర్షం కురిపించబోతోంది. మన ఇండియన్ ఎయిర్ ఫోర్స్ ఆధ్వర్యంలో హెలికాప్టర్స్ ద్వారా ఈ కార్యక్రమాన్ని నిర్వహిస్తున్నారు. కరోనాని ముందుగా గుర్తించిన ప్రభుత్వం గాంధీని నెంబర్ 1 కరోనా హాస్పిటల్గా చేసి తొలి వైరాలజీ ల్యాబ్గా కూడా నియమించింది. ఇన్ని రోజులుగా ఎంతో మంది కరోనా పాజిటివ్తో వచ్చిన వారికి వైద్య సేవలు అందించి వారిని నార్మల్ స్థితికి తీసుకువచ్చి డిశ్చార్జ్ చేసింది. దేశంలో ఈ విధంగా సేవలు అందించిన అన్ని రాష్ట్రాల్లోని హాస్పిటల్ని ఈ విధంగా సత్కరిస్తున్నట్లుగా ఆర్మీ చీఫ్ విపిన్ రావత్ నిన్న వెల్లడించారు. इसका श्रेय सरकार के साथ साथ हर देशवासी को भी जाता है और इसीलिए सशस्त्र सेनाओं की ओर से हम कोविड वॉरियर्स का एक बार फिर धन्यवाद प्रकट करना चाहते हैं। आप जानते हैं कि देशवासियों ने किस तरह एक साथ होकर घंटियां बजाकर, थाली बजाकर, दिए जलाकर ये संदेश दिया कि हम सब एक साथ हैं, हम एक साथ कार्रवाई करने में सक्षम होते आए हैं और आने वाले दिनों में भी इसी तरह से एक साथ अगर हम कार्रवाई करते रहेंगे तो हम जरूर कोरोना के जूझने के लिए हम सफलता प्राप्त करेंगे। इसके लिए सशस्त्र सेनाओं की ओर से हम 3 तारीख मई को कुछ कार्रवाई करने जा रहे हैं। हमारी वायुसेना फ्लाई पास्ट करेगी श्रीनगर से लेकर तिरुवनंतपुरम तक। इसी के साथ हमारी पूर्वी सीमाएं जो हैं डिब्रूगढ़ से लेकर पश्चिम तक, कच्छ के इलाके तक फ्लाई पास्ट होंगे। इस फ्लाई पास्ट में शामिल होंगे हमारे फिक्स्ड विंग और फाइटर एयरक्राफ्ट। हेलीकॉप्टर द्वारा कोविड अस्पतालों में फूल बरसाए जाएंगे। इसी के साथ साथ हमारी नौसेना के जो पानी के जहाज हैं वो हमारी समुद्री तट पर कुछ फॉर्मेशंस में डिप्लॉयड होंगी। इनकी कार्रवाई खासकर आपको 3 तारीख संध्या के शाम को दिखाई देंगी, जिसमें कि कुछ पानी के जहाज लाइट अप किए जाएंगे। नेवी के हेलीकॉप्टर्स भी फूल बरसाने में शामिल होंगे। जहां तक थल सेना का सवाल है, हमारे माउंटेड बैंड्स अनेक कोविड अस्पतालों में कुछ धुन बजाएंगे और कोरोना में जुटे हुए हमारे जो कोरोना वॉरियर्स हैं उनका हौसला बढ़ाने में और आगे भी इसी जोश के साथ काम करने में उनके साथ सहयोगी बनकर उनको प्रोत्साहित करते रहेंगे।